तो समझी भाई हाँ। जलपान उलपान तो हो गए। अब बुलावल जब बाबू के देख लिया जा। ए बाबू आवा हो। बाबू का नाम होता हार? मंगरुआ। बाबू काम का करल? रेलवे में ड्राइवर है। बाबू तन कूद के देखब। बाबू मांग का बा? एगो रेडियो एगो साइकिल। छुट्टी होई तो साइकिल पर रेडियो बजावत ससुरारी आए। एगो तो ड्राइवर बा, ऊपर से रेडियो साइकिल दहेज चाहिए करा। चला हो। नमस्ते। पानी पियल जा समझी जी। बाबू आओ लेके पानी। ठीक बा मंगावल जा। बड़ा अच्छा आदमी बालो, लंगड़ आदमी के काम पर रखले बालो। हाँ बहुत अच्छा आदमी बा। बहुत अच्छा आदमी लागत बालो। बात पड़ जाए। बात पड़ जाए। बढ़िया आदमी बा। हाँ बढ़िया आदमी बालो। भाई साहब मांग का बा? ज्यादा कुछ नहीं के 25 लाख रुपया नगद एगो फॉर्च्यूनर बा बस। तो लड़को के बुलावल जा, देख लियल जा। यारू लइकवा हुए। सारे लगा सरकारी नौकरी बा। आई भाई लिखा। बैठा बैठा रिश्ता मंजूर बाटे। 25 लाख रुपया मिली। फॉर्च्यूनर कौना कलर के चाहिए? सरकारी नौकरी बाटे। गाड़ी कौन चाहिए? करिया कि सफेद?